नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर एगो ऐसन गाना के धमाका अब आप सबके बीच में वीडियो के रूप में होके जा रहल बा, जो ना के ऑडियो आप सभी दर्शक लोग 1.5 साल पहले सुन चुकल बानी। जी हाँ, हम बात कर रहल बानी उ गाना के बारे में जो ना के नाम बा रखले बानी नंबर तोहर सेव करके अमर पाली दीदी हो। जी हाँ, ई नाम से ई गाना बा जो कि स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी से साल 2020 में रिलीज भई रहे 20 जून के। जी हाँ, और उ गाना के अब वीडियो शूट हो चुकल बा और जोन कंपनी बा स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी उ अनाउंसमेंट कर देले बाड़ी कि बहुत जल्द एकर वीडियो सॉन्ग आप लोगन के देखे के मिली, मात्र 3 से 4 दिन के अंदर। जी हाँ, तो आप लोग तैयार रही आप लोगन खातिर जैसे ही ई गाना के फुल वीडियो के डेट और टाइम अनाउंसमेंट हो जाई, हम आप लोगन के ई वीडियो के डिस्क्रिप्शन चाहे कमेंट बॉक्स में लिख के जानकारी दे दे, हम चाहे अलग से भी वीडियो बना देम अगर ओकर टीजर आवता तब ले आप लोग बताई आप लोग ई गाना के का इंतजार करत रहनी या फिर भूल गई रहनी। ई गाना के अगर इंतजार करत रहनी और सुने खातिर बेताब बनी, देखे खातिर बेताब बनी वीडियो एकन, तभी जाके स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी के सब्सक्राइब कर ली और खबर देवे खातिर हमारे चैनल के भी सब्सक्राइब कर लेम। टीम जोन बा ई गाना के खेसारी जी और अंतरा जी सिंगर में बाड़े, सोनू सुधाकर लिखले बाड़े, शंकर सिंह म्यूजिक देले बाड़े। स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी पर आप लोगन के फुल वीडियो सॉन्ग बहुत जल्द देखे के मिली। तो मिलम अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।